पुलिस मारला सही से घर से पकड़ के ले गए ना खूब मारला से ले गए वो तो वो मारला से थानों पर तो देखा नहीं चिन्ह लौकत रहा पिटाई के हम का देखनी जब पंच देख ले बा हम तो देख हम तो छाती ढूंढते बानी बेटा होंगे तो देह में आग धोनकते बा बाबा सुतरलन अइले दू गाड़ी पकड़ के लेके थाना में पीट के ने से गलल थाना में ले गए थाना में पीट लो हॉस्पिटल में जाकर भर्ती कर देलो और तो ये मार के ऑक्सीजन चढ़ा देले। वीडियो रोवा ज्यादा शेयर करी ई पीड़ित परिवार के इंसाफ मिलो। मरले लोग 3-4 चाटी हम जाकर गोड़ छान लेनी छान के कोनी हमरा राजवा के नत ले जाइले नत मारी लगी एक लात में हमरा के गिरा देले लो हमनी के बाले बचे के। पुलिस तक तो मनमाना हो गइल बा सापा गरीब जहाँ मिली तहाँ ओकरा के जेंग मन करूँगा सजा देगा बा अपन दुख तो फरियाद करेला गई लाश लेकर के तो खतरा है बड़ा देखिए कितना आदमी पर केस हो गई बटे 12 आदमी पर FIR होता आ 45 आदमी के अज्ञात नाम दे। नमस्कार रघुदाता जियो भोजपुरिया हम राजेश अभी हम पहुंचल बानी और राज थाना क्षेत्र के 12वां वार्ड नंबर 11 में जहां एक व्यक्ति के पुलिस कस्टडी में लिया जाता और पुलिस कस्टडी में पिटाई के दौरान वो युवक के मौत हो जाता। वो पीड़ित परिवार के घरे पहुंचल बानी गरीब परिवार के घरे पहुंचल बानी देख सकत नहीं मातम पसरल बा गाँव में एरिया में उहे पीड़ित परिवार के घर पे मौजूद बानी वह दिनेश राम के पत्नी और 3 गो लड़की आ एगो लड़का। कैसे का घटना भइल काहे गिरफ्तारी भइल रहे? घर दुश्मनी से फंसावर रहे पहले के केस रहे तो कौन ही मियाज खराब हो तो कौन ही हम बाद में ले जाके हाजिर करा दे हैं CID से पुलिस भेज के हमरा घर में के पुलिस 2 गो गाड़ी दुआरी पर लगा देलक लगा के एक लत में केवारी हमारे अलग के घर में ढुक गए लोग ढुकला के बाद में और मालिक के उठा के बैठा दे लोग पलंग पर पूछले दिनेश राम कहना तो कहनी जो हमार नाम हो तो मरले लोग 3-4 चाटी हम जाकर गोड़ छान लेनी छान के कहनी हमरा राजवा के नत ले जाइले नत मारी लगी एक लात में हमरा के गिरा देले लो हमनी के बाले बचे के आ उठा के मारते ले गए लो गाड़ी में बैठा के थाना पर ले गए लो तो 50,000 रुपया रहे इंदिरा आवास फंड मिला रहे बालू किने खातिर धैले रहनी वो रुपया ही का ले लो पैसा हमरा के ना दे ले लो हम मार के जैसे बेहोश क के आ ले के चल गए लो हॉस्पिटल में आ ले जाके वो तो ऑक्सीजन चढ़ा के जाँत जूत के हो जन मुँह के ऑक्सीजन चढ़ा देले रहे 4 बजे फोन आयल हमारा लगे जो दिनेश राम पागल टाइप के हो गया बोलू का ऑक्सीजन चढ़ल बा यहाँ से जाई से तले मुँह के चादर बिछा दे तोप के रखले रहे हमारा कोनो आधार अब हमारा नहीं खे हमार तो सब छीन ले लो हमारा खेतो बाड़ी नहीं खे एगो जे कमनियार रख एगो कमनियार रहनी है तो लड़के सन के पढ़ावत रहनी है दुख बीमारी खर्चा वर्चा उहे करत रहनी है अब मार के मुँह दे ले तो हम कहाँ जाम केकरा दुआरी पे 4 गो लड़के लेके जाम हमरा से अब इतने ही थी बा जे हमरा के कौनो आधार देवलो हमरा के कोनो नौकरी देवलो हमरा के कुछ पैसा हमारे बाल बच्चा के नाम से दे देवलो ना दे तो हमारे बाल बच्चा कथी खाई कौन चीज़ से पढ़ाए लिखाए कहाँ जाए हम ना खेत बाड़ी ना कुछो हमारा हइल नहीं खे कुछो नहीं के हमारा अब उस शराबबंदी वाला बिहार के बात करता नहीं उस शराबबंदी वाला और राज्य के बात करता नहीं जहां एक पुलिस के पिटाई से कस्टडी में दिनेश राम के मौत हो जाता। वो परिवार के पास बानी पीड़ित परिवार के पास बानी जहां 3 गो लड़की और एगो लड़का बा। लड़की से बात करें पढ़ेलू पापा के कैसे गिरफ्तारी भइल के पकड़ के ले गए पुलिस फिर का भइल पकड़ के ले गए मुआ दिल हॉस्पिटल में लेकर गए लोग माई के ना ढके देते बाबा सुतरलन अइले 2 गाड़ी पकड़ के लेके थाना में पीट के ने से गलल थाना में ले गए थाना में पीट लो हॉस्पिटल में जाकर भर्ती कर देलो और तो ये मार के ऑक्सीजन चढ़ा देले मार के ऑक्सीजन चढ़ा देले।
देखिए बच्चा जौन बा बताओ था हर एक बात, हर एक व्यक्ति के जुबान पर भी बात बा कि पुलिस के पिटाई से ही दिनेश राम के मौत भइल बा। गहनी हुआ तो उ ना ढुके देवलो हमरा के घर में, अस्पताल में कहलो जे ना नहीं के जाए के, पहले पास देखाओ तो हम कहली जे हम ना, हम पास नहीं के लेके आइल, तो बोलो ना पास देखाओ तब ढुके दे। तब हम कहनी गोड़ धरे लगनी, दाढ़ी धरे लगनी, हमारे लड़का बा हॉस्पिटल में, हमरा के चाय दी लगन, हमारे लड़का के देखा दी लगन, कहो सकाली से यहाँ से जाए जल्दी जाइए, ढुके ना तो शाम रखे दुनू सास पतो के जहाँ 4 सतन के अपन देख लाश, तब हारे तब हमनी के बोल के खिसियानी से तो जाके हमनी के दुनू सास पतो के जाए दिला सनो में। हम जब गईनी से हमनी के तो दुनू सास पतो तो हम जाके पूछा था तो बोली जो दे तोर रमेश दिनेश राम मर गइल बड़ा, पुलिस मरला से यहाँ से घर से पकड़ के ले गइला ना, खूब मरला से गता हुआ ले गइला सब, वो तो हुआ मरला से थानों पर। तो देखा नहीं चिन्हा लौकत रहा पिटाई के? हम का देखनी जब पंच देख ले बा, हम तो देख के हम तो छाती धुनते बानी बेटा, हुए तो देह में आग धोनकते बा, मने आज पंच देख ले बा मार खोले बड़ा हमार लड़का, अब उल्टा नहीं आए हमनी के दे देला बड़ा नीमन कार कोइले वालू होगा, हमने लड़को को मुआ दे लगलो बरियो के साथ, गरीब के कोनो पैसे ना रहेला, हमनी के भीख मांगे से ओकर 4 गो लड़का कोन मेरा हम तो छोड़ा मातारी में तो भीख दू मांगे खा सकत नहीं ओकर बाल बच्चा। देखी नीतीश कुमार जी राउर पुलिसिया कार्रवाई एक गरीब के घर उजाड़ देलस, पीड़ित परिवार कितना रोता और कितना मुसीबत में बा। एकरा साथ साथ ई परिवार अगर जाता इंसाफ मांगे सड़क पर उतरता तो पुलिस के द्वारा 45 अज्ञात और 12 लोग के नामजद FIR कर दिया जाता, सरकारी संपत्ति के क्षति करे के आरोप में, सरकारी काम में बाधा डाले के आरोप में FIR कर दिया जाता। एक पीड़ित परिवार के ऊपर कहीं ना कहीं प्रताड़ित होता ये परिवार। वीडियो ज्यादा ज्यादा शेयर करी, ये पीड़ित परिवार के इंसाफ मिलो, वीडियो इतना शेयर करी कि नीतीश कुमार के पास चल जाओ और ऐसा कार्रवाई नीतीश कुमार के पुलिस वाला जन कार्रवाई भइल बा उ सारा दुनिया देखो। वीडियो को ज्यादा शेयर करी, वीडियो यूट्यूब फेसबुक पे देखे मिली, यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी। कि विकास मित्र पहुंचल बनी, यहाँ से जानकारी ले। विकास मित्र बनी, विकास मित्र के क्या काम बा? महादलित के सुरक्षा देवेला, जहाँ ओकरा मुसीबत पड़े तहाँ ओकरा के रक्षा करेला। आ यहाँ भैलू कहाँ बटे, खाली बना देल बा, पद बना देल बा, पद के कोनो इज्जत प्रतिष्ठा बा लेना, आ ना कहला से कोनो सुनवाई जल्दी होता। विकास मित्र से बनी रहो टीम महादलित के सहयोग करेला, महादलित के आवाज उठावेला। इजा को महादलित के दिनेश राम के पुलिस के पिटाई से मौत हो जाता, रहो टीम कोनो आवाज ना उठेलस। नहीं आवाज कथी तो कहे खतरा तो आदमी जानते बटे कि हमनी रनी सर घर है। अब हॉस्पिटल में इलाज खतरा लोग जाला, जिएला कि मरेला, वहाँ सुतावल बेड इलाज के दौरान ही मौत हो गई बा। इलाज के दौरान मौत बा।